हेलो, अब भीमो बोले है के? हाँ, घरे आ, तेरूं काम है थोड़ो सो। आजा तो आजा, आजा। आवे, वो अभी आवे। भलाई को तो जमानो ही कोनी रह्यो। मेरे साथ ब्याह ना करो, मैं इंटरेस्टेड ही कोनी। पर इसे मतलब खत्म होड़े परिवार ने मैं थारी भतीजियां ने कोनी देणो चाहूँ, ठीक है नी? ले चलो कोई नी, वो तो आज ही तो। आज ही। ठा पड़ जी, अभी दूध को दूध और पानी को पानी। नहीं, बिना सोचे समझे जमीन पर मुंडा जो कोई हाल है के थारो? ओ आ गयो। के का काकी? कह तो कही भीमा भाई, बुरो तो मानी ना। तेरी यानी तलाशी लेस्यां म्हे। तलाशी? तलाशी, मैं के थाने चोर दिखूं? मैं तो 12 को 12 ही उठ गयो थारे घरूं। रिश्तो करो तो कर ल्यो, नहीं जवाब दे दियो, कोई बात कोनी, मने और लाद जाएगा। अब भीमा भाई देख, तलाशी तो यानी देणी पड़सी, रिश्तो 100 साल को सीर हुवे। अर तू तलाशी दे दे, तेरो साहूकारो दिखा दे, फेर रिश्तो कर लेस्यां। अर इयां तो कोनी करां भाई। ल्यो तलाशी ने के, ल्यो मैं आप चेक कर दूं। ओ के है तो? ओ के ठा की है, मने तो कोई ठा नी। ओ चक्को, ओ के है? के है ओ? ओ के है बेटा, तू देख सावळ। मने तो ने चश्मा बिना आवड़े और कोनी। स्नेक है। स्नेक है? हाँ। बांस लागो, फेर कुण करे रिश्तो? टोगड़िया समूह वाला भाज्या अठूं। थे बात करो स्नेक की, 5 साल हो गया, तीनूं भाइयां कदी चाह कोनी पी। इसो रिश्तो थारो काठो राखो, म्हाने और घणा ही मिल जाएगा। ले भाई, मने तो यानी तेरी असलियत को ठा लाग गयो। अरे म्हारे तो यानी रिश्ता काठा ही पड़्या, अब कोनी करां म्हे तो नशेड़ियां गे। चालो अब थे। अब थाने इतनी देर में ठा ही लाग गयो के? गाम में पूछ लियो कि नहीं, एक नंबर की पार्टियां तीनूं भाई, पंचायती आदमी हां। तो गाम में अब के रह गयो तो? थारे जेबां मां तो इयां नशो निकले, गाम में और पूछ लियांगे तो। इतो टाइम कोनी म्हारे कने पूछण ने। अर कोई ढंग को ही करस्यां अब तो। थे आपके पगां पर कुहाड़ी मारण लाग रिया हो। म्हारूं ढंग को ई एरिया में कोई कोनी। चलो कोई बात नी। और थे काठो राखो थारो रिश्तो। काठा ही पड़्या तो। अरे बेटा बढ़िया काम कर्यो तैं बंचा दिया। नहीं तो छोरियां गे यानी उम्र कोनी कटे अर बठे नशेड़ियां गे। माऊ, थारे हाथां मोटो होयोड़ो, अठे ही रोटी, अठे ही पाणी, मैं थारी छोरियां ने गलतियां नाखूंगा के? सही बात है भाई, आज तो तैं नी बा के करे लूण खा के रख दे दियो। नहीं, नहीं, कोई बात कोनी, बड़ाई ना करो। मैं तो कहूँ, मको बैंक वाली बात साची है, नौकरी में लाग गयो, सोच लियो जे पसंद है तो। तू यानी चाल अठूं, खड़े हो। के बात है? लियो, म्हे तो कोई ढंग सरी करस्यां। और तने माड़ी सी शाबाशी के दे दी, तू तो जमा ही बागे के रजू चिपी गयो। तो माऊ फिर बाद में मैं कोनी करूँला? ना तू क्यां करे तो, तने जरूरत ही कोनी पड़े बेटा करण की, आप ही कर लेस्यां म्हे। ठीक है, ना करो। चाल तू। रिश्ता घणी लेण लाग जी। ओ लेण लाग जी, लेण तो लाग रही है, तोड़ो तेरा पड़ रही है। रोण जोगा से सेकण नहीं आवे। माऊ, ओ माऊ, बाहर आओ दबादब। ले, ए कुण आ गयो अब? ओ टिंगर फेर आ गयो के गुलमेघ समूह वालो? अरे सागे किन ल्यायो है बकल? आ टिंगर, तू बैगड़ो चकर किन्ने नीस रियो है रे? ल्यो, थाने बैठो, बताऊं बात। के बतावे तू, अब के रह गयो बताण आलो? सारो दिन छाती रांधे तू। ए कुण है? ए माऊ, मन्ने खोले ले लियो। हाँ। हाँ के? हाँ। चाणचक ही आछो लियो नी। आछो के लियो, एक रे बीमार हो गया। जदे मैं आने खून दियो, अबे ठीक ठाक हो गया है। आंगे औलाद कोनी, जमीनड़ी खासी है 200 बीघा। आ मन्ने खोले ले लियो, सागे जाऊं, बताण आयो हूं मैं। देखो जी, अण मन्ने नई जिंदगी दी है, मेरे कोई आस औलाद कोनी, और जमीन है बिंगो धणी ओही होएगो आज के बाद। तो फिर बाबा चालां आपां? हाँ चाल। थमो थमो रिश्तेदारो, बेटा आप भी के जावे है तो? तो माँ फिर मान लियो, जमीन जगह चोखी है, संभालनी पड़ेगी, बाइतरो करनो पड़ेगो, कोई तैयारी तूरी करां, जानो तो पड़ेगो। बेटा तू कहो नी के रिश्ता की लेण लाग जी। अरे बा भाई तेरली बात सही होगी, तेरे तो नी जबान पर बा के करे, देखी सुरसती बोलगी। सुरसती बोलगी भाई। आ साची होगी बात। अर रिश्तो है नी, देख ले तू, वे छोरियां आईड़ी है, अर जे तेरा सेट बैठे है तो भाई कर ल्यांगा रिश्तो और। नहीं, सेट की तो कोई बात कोनी, अब तो जठे बाबो करसी बठे करनो पड़ेगो। तो तेरो बाबो तो राजी है भाई, बाबो क्यों कोनी करे तो यार, तू है नी अठे मेरे हाथां में मोटो होयोड़ो है, तू मने जाणे मैं तने जाणूं, अठे रिश्तो हो जी तो कितनी मौज है। देखो, बाबे के खिलाफ तो कोनी जा सकूं मैं। क्यों जी, थाने कोई एतराज है के तो? ना जी, कोई एतराज कोनी, टाबर का संस्कार होना चाहिए। हाँ तो सही बात है जी। हाँ। अरे बेटा तू यां कर बे, छोरियां मां बैठी है, जा कोई बातचीत कर आ, जे कोई संजोग बैठे है तो। तो बाबा थे कानी बा एमएलए की छोरी को रिश्तो आ रियो है, बाने के जवाब दोगा? ओहो, बात तो दिमाग में उतर गई हो बात। देखो जी, बात या है कि म्हारी एक चर्चा चाले है आपसरी की। जे बा सूत बैठ जाएगी तो ठीक है, नी बाद में थाने म्हे कीं कवांगा। अब म्हे कीं कोनी कह सकां थाने। नहीं जी, बा बात तो थारी सही है। अरे चलो कोई नी, कर लियो विचार। अरे बेटा तू है नी बैठ्यो के करे, जा इयां कर कोई बातचीत कर आ कोई, जे थारा विचार रले है तो आपसरी में देख ल्यांगा। जा जा, संक ना तू, कीं तो संकाड़ू बहुत है वो तो। चलो ठीक है बाबा, मैं 10 मिनट बात कर आऊँ फिर। हाँ, जल्दी आई फिर। हाँ, जल्दी आऊंगा। अब देख लो जी, कन्ने की कन्ने रिश्तो हो जाए तो कितनी आराम है। बिल्कुल सही है जी। अर पढ़ी लिखी छोरियां है, नौकरी लाग जाएगी बे छोरियां। अर थारे बरगो परिवार म्हाने मिले कोनी ढूंढिया ही। बिल्कुल, आ थे लाख रुपया की बात कह गया। छोरो जी बात करण गयो है, अर मने लागे आपणे सेट बैठ जी रिश्तो। छोरो है नी मेरी बात टाले कोनी, बहुत संस्कारी छोरो है वो। चलो जी, सेट बैठे तो बढ़िया ही है, पण देखो जी, म्हारे बसां कम चाले। ओ उठ जाइयो तो इयां क्यां करो तो? आज दिन का ही लेट हो गया, बस को टायर कट गयो। माऊ, मैं कर आयो बात बूत तो। कियां बेटा, रिश्तो पास है के तेरे? रिश्तो तो, मान ल्यो, छोरियां तो पढ़ी लिखी है, बढ़िया है, इसी बात तो कोनी। बेटा, छोरियां पढ़ी लिखी है, तेरा तो कोई इन्हें भाग ही जोर करा, नी तो ओ रिश्तो तन्ने गठे पड़े होतो। तो बाबा, हाँ भर द्यां के फिर? बाबा ने पूछो। भर दे बेटा, भर दे, बाबा ने के पूछे, मैं बिचाले बैठी हूँ नी तो। अच्छा, इयां के? चलो माँ, फिर थे तो जिद करो, जद मेरी सलाह तो कोनी, बाबो के एमएलए आलो कर ल्यां। देख लियो, चलो फिर पास है तो। एमएलए थाने तंग करे लोग, इसा एमएलए है, ले आपणे तने नी 5100 रुपया दूं मैं। तो इतनी जल्दी कियां है तो? जल्दी के, फिर बात बन जाए तो फिर मैं ही मेरे भाई ने बुला के और थाने नी दूसरे बुलास्यूं। बिल्कुल जी, स्याणी बात है थारी। थे फिर छोरी के सिर पर हाथ फेर जाइयो। चलो फिर ल्याओ वा, क्यों मोड़ो करो, म्हाने ही जाणो है। जो गिणना के है तो दे दियो है, सारा ही दे दियो, कोई बात कोनी, आपणा ही है तो। ओ सारा फिर ले बेटा, सारा ने के है तो थारा ही तो पीसा है। अब छोरियां थारी होगी तो पीसा के न्यारा थोड़ी है कोई। वो राख ल्यो, घरे जाके गिण लियो थारा। अले घाल ल्यो, घाल ल्यो, जेब में घाल ल्यो। और चालां फिर आपां, काम तो आपणो हो गयो। काम किसो हो गयो तो? काम तो रिश्ता हो गयो। हाँ, वो तो हो ही गयो तो। म्हाने जी फिर के है के बा बसड़ी तो लेट पुगावेगी। सही बात है। दिन गई बा लेट ल्याई, टायर टार कट गयो। और फिर विधायक जी ने जाके कोई जवाब देणो पड़ेगो। हाँ, चलो बाबा। अर माँ, मैं थाने फोन कर दूंगा। दो तीन बाद आपां देखण उठ जांगा, छोरी दिखा ल्यास्यां बाबे ने। अर आपणे बाबा 11,000 रुपया दे दियो। अरे रुपया तो 11 11 तो देख, आजकल छोटे घरां की सोच है। 50 ऊपर ऊपर। इयां के? हाँ। और चलो फिर, ठीक है, ठीक है माऊ। चंगो जी, रामा श्यामा मानियो। हाँ, ठीक है। चलो, चलो बाबा, लेट हो जांगा। और मेरे भाई फिकर मिट गयो, बढ़िया काम हो गयो। ले भाई, न्याल ही हो गया, रिश्ता वालो तो फिकर मिट्यो। अरे भाई, यानी राजी हो जी, के इड्डा घर में छोरियां को रिश्तो होयो है। ए छोरियो, सुणो के? इना आओ बेटा। ले चालो, बिने ठाणा ठूणा में नी के इधर हाथ मार गया मैं पशुआं के। मैं बरसेड़ो है। आ जाओ। गिण गिण यार झट देणी। कितना है? सात है। सात है, 4000 रुपया दे दे। चार क्यां का, आधा आधा होसी। चार यार, मैं नकली बाप बण्यो हूँ, तने मेरे पाणी की बारी पर दिहाड़ियो राखे हूँ, 700 रुपया तो दिहाड़ियो ले लियो मेरे कनूं। अरे मैं ढंगी पार्टी देखी है। तू नखरा ना कर, तू 4000 रुपया दे उन्हें। ओए, होएड़ा ही है। अरे, झपट गई। ए, इयां कियां मारोगा? आधा दूंगा। अरे, हद होगी, पीसा दियो मेरा। दे कोनी। तो सी तो मैं आवे के पीसा, मेहनत करनी पड़े। तू चार ठगी सोकी। अरे, रोण जोगा। ए माऊ। मैं करूँ तेरो रिश्तो। नहीं माऊ, ओ ही ले आयो मने। देखो जी, मेरे तो खूटी कोनी, मने तो दिहाड़िये ले आयो है। अच्छा, आ बात है के? नहीं जी, मेरो कोई कसूर बेटा, करो इन्हें काबू। मेरो कोई ए भाई, देख लावां तेरो ब्याह। मैं तो रक्षाबंधन को पूछण आयो, कद है?